ज्यादा सीखी मत मारे कर, समझे तैं? हाँ, लपर लपर झन मारे। ओ देखा, कहत हे ना, देखिया संगवारी हो, अपन डौकी के मैं कैसे मजा लेत हूँ, तुमन देखत रहिहा। का साग रांधत? कुकरी। पैसा कोन दिस हे कुकरी बर? मैं हा। हैं, तो शकल देखा एती। खूबसूरत हे ना? हाँ, खूबसूरत हे। कैसे रे? का साग रांधत हे तोर मम्मी हा? हिप्पी कटिंग हो गई है। अनुराग? कोको। कभू बाप पुरखा म खात धनी खात कोको? ये नहीं खाए है। ए पूजा, से बता न, कभू खात धनी खात कुकरी तैं? नहीं खाए हो, तोरे घर में आके कहा। मोर दाई ददा मन तो गरीब रहिस हे ना। तोर दाई ददा मन गरीब रहिस हे? मैं आज जानेंव तोर दाई ददा मन गरीब रहिस तेला। भीख मांग के खात रहिस का रे? नहीं, तहीं तो दे जाते पैसा। नहीं, भीख मांग के खात रहिस ना, सही बात धन। चुप। रेलवे फाटक में दे दे राम कहत रहिस हे। हाँ, तहीं तो कहत हे दे दे राम के। मैं कहत रहे? हाँ। धन तहीं तो कहत हे। तहीं तो कहत हे, बाप पुरखा म खाए कि नहीं? तोर ले बेहतरे खात रहे, समझे, मैं अपन दाई ददा का। मोर ले बेहतरे खात रहे रे। त मैं चूल्हा नहीं फूके रहे, अपन दाई ददा का, देख, तोर चूल्हा फूका। चूल्हा फूकत हे। हाँ, हाँ, बस, बस, भइगे, भइगे, भइगे। मादर को। जा परे बेटा, वो काट देंगे। त संगवारी हो, एकर दाई ददा ह एला कुकरी नहीं दिए हे कभू, बाप पुरखा म नहीं खाए, भीख मांग मांग के खात हे बिचारी मन ह। ज्यादा सीखी मत मारे कर, समझे तैं? हाँ, लपर लपर झन मारे। ओ देखा, कहत हे ना, भीख मांग के खात रहिस कहिके। तैं खात हे ना, हमन नहीं खाए संगवारी हो, भीख मांगे, ये खात हे सुख हे ना। ये खात हे घर में अकेला है भीख मांग के। तन बाकी सब अपन अपन पैसा में बिसा।